Disclaimer. This channel does not promote any violent, harmful or illegal activities. All content provided by this channel is meant for an educational purpose only. नमस्कार, स्वागत है आप सभी का एसके लाइव न्यूज आपका समय आपकी खबर में। मैं हूं आपके साथ अंकिता और आप देख रहे हैं न्यूज बुलेटिन। चलिए देखते हैं आज की मुख्य हेडलाइंस। एबीवीपी ने पश्चिम बंगाल की स्थिति पर जताई कड़ी नाराजगी, आंदोलन की दी चेतावनी। उत्तर बंगाल मेडिकल कॉलेज में 20-21 सितंबर को राष्ट्रीय कार्यशाला का होगा आयोजन। अनित थापा ने सौरेनी के सैन्य भवन का किया शिलान्यास, टिंगलिंग में सामूहिक भवन का किया उद्घाटन। सिलीगुड़ी में 12 जुलाई समिति का भव्य जुलूस, उत्तरकन्या में सौंपा गया ज्ञापन। This program is brought to you by डियर साप्ताहिक लॉटरी केवल 6 रुपयामा अनि जित्नुहोस् पहिलो पुरस्कार 1 करोड रुपया। डियर साप्ताहिक लॉटरी, भाग्य बदलिने बाटो। चलिए देखते हैं खबरें विस्तार से। एबीवीपी ने पश्चिम बंगाल की स्थिति पर जताई कड़ी नाराजगी। पश्चिम बंगाल में बिगड़ती कानून व्यवस्था, महिला सुरक्षा, स्वास्थ्य, किसान और युवाओं से जुड़े मुद्दों को लेकर एबीवीपी उत्तर बंग प्रांत ने सरकार के खिलाफ कड़ा रोष जताया है। संगठन ने इन समस्याओं पर जल्द कार्रवाई की मांग की है, नहीं तो पूरे उत्तर बंगाल में आंदोलन और जन जागरण अभियान चलाने की चेतावनी दी है। प्रमुख मांगों में एसआईटी जांच, फास्ट ट्रैक कोर्ट, सरकारी भर्तियां, एमएसपी कानून, ग्रामीण विकास भ्रष्टाचार पर जांच आयोग और अवैध घुसपैठ पर रोक शामिल है। আজকের এই সাংবাদিক বৈঠকের উদ্দেশ্য গত 16 এবং 17 সেপ্টেম্বর আমাদের প্রদেশ কার্যকারিণী বৈঠক শিলিগুড়িতে অনুষ্ঠিত হয়। প্রত্যেক বছরের মতন এবছর আমাদের দুটি প্রস্তাব সেখানে পাস হয়। তো একটি রয়েছে আমাদের উত্তরবঙ্গ এবং বাংলার যে শিক্ষা ব্যবস্থা, সেই শিক্ষা ব্যবস্থার উপর বাংলায় শিক্ষিত যে বাংলা স্কুল যে কলেজগুলো রয়েছে সেই স্কুল কলেজগুলোতে নিয়মিত যে শিক্ষার যে ব্যবস্থা, সেই শিক্ষার ব্যবস্থা নেই এবং কোনো কোনো স্কুলে শিক্ষকের অভাব রয়েছে। এবং আমরা সবচেয়ে বড় দাবি, একেবারে উত্তরবঙ্গে আমরা একটি সেন্ট্রাল ইউনিভার্সিটির দাবি জানাচ্ছি। সাধারণ ছাত্রছাত্রীর এই দাবি, এই সব বিষয়কে কেন্দ্র করে এবং সামনের 20 সেপ্টেম্বর আমাদের উত্তর দিনাজপুরের যে দাড়িভিট বা যে স্কুল, সেই স্কুলের বাংলা ভাষা শিক্ষকের জন্য রাজেশ এবং তাপস তারা লড়াই করে তাদেরকে বাংলার যে বর্তমান সরকার তারা তাকে খুন করে, তাদেরকে হত্যা করে। তো সেই বাংলা ভাষা দিবসকে সামনে রেখে আজকের আমাদের এই সাংবাদিক সম্মেলন এবং প্রেস কনফারেন্স। उत्तर बंगाल मेडिकल कॉलेज में 20-21 सितंबर को राष्ट्रीय कार्यशाला का होगा आयोजन। उत्तर बंगाल मेडिकल कॉलेज एवं अस्पताल में 20 और 21 सितंबर को विविध रोगों और उनके उपचार पर 2 दिवसीय राष्ट्रीय कार्यशाला का आयोजन किया जाएगा। कार्यक्रम उत्तरायण सभागार में होगा, जिसमें देश भर से विशेषज्ञ डॉक्टर और शोधकर्ता शामिल होंगे। पहले दिन विभिन्न रोगों पर चर्चा की जाएगी, जबकि दूसरे दिन उपचार विधियों को पैनल चर्चा होगी। आयोजन की जानकारी आयोजकों ने आज प्रेस कॉन्फ्रेंस में दी। করছি যে অনুষ্ঠানটা হলো একাডেমিক অনুষ্ঠান। এটা হলো 20 তারিখ এবং 21 তারিখ, এই দুদিন প্রোগ্রাম হবে। সেখানে আমাদের দেশের বিভিন্ন জায়গা থেকে, এটা নর্থ বেঙ্গল মেডিকেল কলেজে হবে, ক্যাম্পাসে হবে। উত্তরণ যে আমাদের ক্যাম্পাসটি আছে অডিটোরিয়াম, সেখানেই হবে। এবং এই প্রোগ্রামে আমাদের দেশের বিভিন্ন জায়গা থেকে বড় বড় ডিগনিটারিজ তারা আসবেন, তারা তাদের লেকচার দেবেন এবং এটা দুদিন ধরেই চলবে। সাবজেক্ট হলো যেমন বিভিন্ন লোক বিভিন্ন বিষয় নিয়ে বলবেন। যেমন সকালবেলা প্রথম দিন শুরুতেই যিনি টিএমএস থেকে আসবেন, টাটা মেডিকেল হসপিটাল থেকে যিনি আসবেন, আশাবরী পাটিল, উনি বলবেন জেনেটিক্স অফ হেড নেক প্যাথোলজি, মানে নাক কান গলার এই এরিয়াতে জেনেটিক্সে কি অ্যাবনর্মালিটি হয় সেগুলো নিয়ে উনি বলবেন। ডক্টর অরুণাচল চক্রবর্তী, উনি আসবেন পিজিআই থেকে। উনি যেটা বলবেন সেটা হলো মাইক্রোবায়োলজি অফ হেড নেক রিজিয়ন, মানে ফাঙ্গাল সাইনোসাইটিস হলে কী কী হতে পারে সেই নিয়ে উনি বলবেন। তারপরে ওই দিনকে আমাদের একটা ওরেশন লেকচার আছে, সেটা বলবেন আমাদের প্রেসিডেন্টই বলবেন, বিদ্যুৎ কৃষ্ণ গোস্বামী বলবেন। উনি বলেন হিমাটোলিম্ফয়েড নিওপ্লাজম ওই হেড নেক রিজন নিয়ে ওখানেই বলবেন। তারপরে কি হবে, তারপরে একটা প্যানেল ডিসকাশন হবে। সেই প্যানেল ডিসকাশন বিভিন্ন ডিপার্টমেন্ট, শুধু প্যাথোলজিরই নয়, ওখানে ইএনটি, ওখানে মেডিসিন, ওখানে রেডিওথেরাপি, সমস্ত ডিপার্টমেন্টের ডাক্তারবাবুরা বসবেন এবং সেটা একজন প্যানেলিস্ট, তিনি সেটা ওটাকে গাইড করে করে সমস্ত ডিপার্টমেন্ট। जीटीए के सीईओ अनित थापा ने सौरेनी बाजार में 2 मंजिला सार्वजनिक सैन्य भवन का शिलान्यास किया और टिंगलिंग में लिंबू गांव में एक सामूहिक भवन का उद्घाटन किया। पूर्व सैनिकों ने 1986 आंदोलन की पूर्ति बताते हुए आभार जताया। अनित थापा ने जातिगत और राजनीतिक मुद्दों को अलग रखने की बात कही और कहा, अब हमें फिर से नहीं झुकना चाहिए। सामूहिक भवन 2015 के भूस्खलन में मृतकों की स्मृतियों को समर्पित है। कार्यक्रम में अरुण सिंगाची भी उपस्थित रहे।
सिलीगुड़ी में 12 जुलाई समिति के आह्वान पर एक विशाल जुलूस निकाला गया, जिसमें सरकारी कर्मचारी, शिक्षक और शिक्षाकर्मी शामिल हुए। सिद्धेश्वरी कालीबाड़ी से जुलूस शुरू होकर उत्तर कन्या की ओर बढ़ा, लेकिन तिनबत्ती चौराहे पर पुलिस ने इसे रोक दिया। प्रदर्शन के दौरान पुलिस और प्रदर्शनकारियों में हल्की नोकझोंक हुई। अंततः 6 सदस्यीय प्रतिनिधिमंडल ने उत्तर कन्या में ज्ञापन सौंपा। सीटू ने जिला सचिव गौतम घोष ने 20 मांगों को लेकर आंदोलन की जानकारी दी, जिसमें रिक्त पदों की नियुक्ति, संविदा कर्मियों का स्थायीकरण, न्यूनतम वेतन, एमएसपी कानून और चाय श्रमिकों के लिए जमीन का पट्टा शामिल है। আজকে 20 দফা দাবিতে ডেপুটেশন কর্মসূচি, পারমিশন নিয়ে এই ডেপুটেশন কর্মসূচি ঠিক করা হয়েছে। পারমিশন দিয়েছে রাজ্য সরকারের পক্ষ থেকে, কিন্তু পুলিশ, দলদাস পুলিশ আমাদের ব্যারিকেড করে রাস্তা আটকালো। 12 জুলাই কমিটির নেতৃত্বে এই 20 দফা দাবি একেবারে ন্যায্য দাবি। রাজ্য সরকারের 3.5 লক্ষ পদ খালি, শূন্য পদের নিয়োগের দাবি, 100 দিনের কাজ চালু করার দাবি, আজকে পেনশনের দাবি, নয়া পেনশন নীতির নাম করে প্রচুর মানুষকে পেনশন থেকে বঞ্চিত করা হচ্ছে। আমরা চাই পুরনো পেনশন ব্যবস্থা চালু থাকুক। এই সমস্ত দাবিগুলি নিয়ে অস্বাভাবিক মূল্য বৃদ্ধি, জিনিসপত্রের দাম যেভাবে বেড়েছে, শ্রমিক কর্মচারীদের আজকে দেয়ালে পিঠ থেকে গেছে। চুক্তিভিত্তিক কর্মচারীরা সমস্ত সমশাসনের শিকার, তাদের কোনো পিএফ নাই, ইএসআই নাই, কাজের ঘন্টা নাই, এই অবস্থার মধ্যে তাদের চলতে হচ্ছে। এই সমস্ত বিষয়গুলি নিয়ে আমাদের 20 দফা দাবিতে আজকে ডেপুটেশন কর্মসূচি। শিক্ষক কর্মচারীরাও আজকে বঞ্চনার শিকার। স্কুলগুলি বন্ধ হয়ে যাচ্ছে, বন্ধ হয়ে গেছে 8000 প্রাথমিক বিদ্যালয় বন্ধ, শিক্ষা ব্যবস্থা ভেঙে পড়ছে, স্বাস্থ্য ব্যবস্থা ভেঙে পড়ছে, সমস্ত বেকারত্ব চরম আকার ধারণ করছে। এই অবস্থায় রাজ্যের সরকার দলদাস পুলিশকে দিয়ে আসতে রাজকাজ। रांगापानी में ट्रेन की चपेट में आकर वरिष्ठ वकील अरुण मिश्रा की मौत शोक में डूबा। सिलीगुड़ी वकील एसोसिएशन। सुबह रांगापानी रेलवे स्टेशन के पास तेज रफ्तार ट्रेन की चपेट में आकर वकील अरुण मिश्रा की दर्दनाक मौत हो गई। वे सिलीगुड़ी के मिलनपल्ली निवासी और बार एसोसिएशन के पूर्व सह उपाध्यक्ष थे। घटना की सूचना मिलते ही फांसीदेवा थाना और रेलवे पुलिस मौके पर पहुंचे और शव को पोस्टमार्टम के लिए भेजा गया। शुरुआती जांच में आत्महत्या की आशंका जताई गई है, लेकिन स्पष्ट कारण सामने नहीं आया है। অ্যাকচুয়ালি ও আমাদের বারের সদস্য এবং ওর আরেকটা পরিচয় আছে, সে হলো সরকারি উকিল আন্ডার পস্কো অ্যাক্ট। আমরা সকালে খবরটা পাই, ন্যাচারালি আমরা এটা আমাদের ধারণার বাইরে। আমরা খবরটা পেয়ে আমরা স্পটে এসে পুলিশও এসে এখন আমরা তো জানি না যে কারণটা কি, কিন্তু অ্যাপারেন্টলি উনি সুসাইড করবেন এরকম কোনো তথ্য আমাদের কাছে নেই। কারণ আমি স্পেশালি ওনার সাথে 24 ঘন্টায় থাকি বলতে গেলে। আমার খুব বুঝু ফ্রেন্ড। আমরা ওনার দেহটা দেখে যা মনে হচ্ছে যে এটা ট্রেনের থেকে হয়েছে মৃত্যুটা, কিন্তু কারণটা কি, যে উনি সুসাইড করেছেন না অন্য আদারওয়াইজ কোনো কারণ, সেটা ইনভেস্টিগেশন পর্যায়ে আছে, ওনারা দেখছেন। তবে আমরা বলতে পারি, আমিও ব্যক্তিগতভাবে বলতে পারি যে अरुण मिश्रा जी स्वभाव। कृष्णचंद्र पाल की पुण्यतिथि पर मेयर गौतम देव ने दी भावुक श्रद्धांजलि। आज सिलीगुड़ी में लोकप्रिय नेता कृष्णचंद्र पाल की पुण्यतिथि पर मधुसूदन विद्यापीठ के पास उनकी प्रतिमा स्थल पर पुष्पांजलि अर्पित कर उन्हें श्रद्धांजलि दिया गया। मेयर गौतम देव, डिप्टी मेयर रंजन सरकार, पूर्व पार्षद पापिया घोष और अन्य गणमान्य व्यक्ति मौजूद रहे। कार्यक्रम में पुष्पांजलि अर्पित की गई और खिचड़ी प्रसाद वितरण किया गया। मेयर गौतम देव ने भावुक होकर कहा कि कृष्णचंद्र पाल एक सच्चे जनसेवक थे, जिनका स्थान कभी नहीं भर सकता। वक्त हो चुका है ब्रेक का, लेते हैं एक छोटा सा ब्रेक। What's your favorite beverage? A strawberry milkshake. Ovi, Agnipat. Yep. Butter chicken. Home interiors, Homeland. By getting your interiors done from Homelane, you choose a hassle-free experience. 45-day delivery, no hidden costs, and a flat 10-year warranty. Come meet us. Homelane Modular Kitchens and Wardrobes, now available at Selection Furniture, Siliguri, opposite Vega Circle Mall, next to Zudio. Call now 7699736111. शादी या फंक्शन में हो या डे संजोना, डॉक्यूमेंट्री हो या विज्ञापन बनवाना, प्रोडक्ट की ब्रांडिंग को न रंग लगाना, कैंडिड शॉट से बल्क कराना, हर तस्वीर में जादू लाना, हर फ्रेम में हो कला का खजाना, खूबसूरती और क्रिएटिविटी जब साथ निभाना। सारांश में
फोटोग्राफी या सिनेमाटोग्राफी हो करवनातो सोमानी डिजिविजन में ही आना सोमानी डिजिविजन फरियाद को बनाए खास कॉन्टैक्ट 9434023813 नागालैंड स्टेट टियर पूजा बंपर 2025 लॉटरी पहिलो पुरस्कार 3 करोड़ ग्यारंटीड. दोस्रो पुरस्कार 1 करोड़ टिकट 500 रुपया. ड्रॉ 11 अक्टोबर. पहिलो पुरस्कार बिक्री भएका टिकट बाट. टियर पूजा बंपर 2024 मा पहिलो पुरस्कार विजेता संजीव वालिया र प्रतीक शर्मा. के तपाईँ हुनुहुन्छ यसपालिको करोडपति? हम लोग के हर शोरूम पे चल रहा है बिग फेस्टिव सेल, जहां खरीदारी के ऊपर आपको भी मिल सकता है एक्साइटिंग गिफ्ट्स जैसे कि सोफा, रिक्लाइनर और क्या चाहिए, कैशबैक भी है. इसलिए देर ना कीजिए, जल्द से जल्द आ जाइए आपके नियरेस्ट दामलो शोरूम पे. মুথুট ফাইন্যান্স গোল্ড লোন সোনালী সোচ প্রোগ্রামে আপনাদের সবাইকে স্বাগত জানাচ্ছি. ব্যানার্জি দা, এই কেমন আছো দাদা? স্যার আমার শোনার জন্যই আমার ছেলে আজ ল্যাপটপ কিনতে পারছে। খুব ভালো. হ্যাঁ মেধাজি কেমন છો? আমি দারুণ আছি মোটা ভাই, আমার সোনার জন্যই আজ আমি ফ্যাক্টরিতে মেশিন লাগাতে পেরেছি। বস সারো তো, তাই আপনার সোনাকে কাজে লাগান. আজই কল করুন 1-800-313-1212. SK लाइव करियर गाइडेंस इनिशिएटिव एक अनोखी और बिल्कुल मुफ्त पहल. अब 10वीं और 12वीं के बाद करियर चुनना होगा आसान और समझदारी भरा. क्या आप सोच रहे हैं कौन सा कोर्स चुने, किस फील्ड में जाएं, कहां एडमिशन ले? तो अब चिंता छोड़िए, SK लाइव आपको मदद करेगा सही डिप्लोमा कोर्स चुनने में, जैसे पैरामेडिकल, एविएशन, फैशन डिजाइन, ग्राफिक डिजाइनिंग, होटल मैनेजमेंट, इवेंट मैनेजमेंट, इंटीरियर डिजाइन, ब्यूटिशियन और भी बहुत कुछ. आपको मिलेंगे सिलीगुड़ी के नामी इंस्टीट्यूट के विजिट्स. हम बताएंगे कौन सा कोर्स आपके लिए सही है, और हाँ, ये सब बिल्कुल मुफ्त. तो देर किस बात की, आज ही जुड़िए SK लाइव करियर गाइडेंस इनिशिएटिव के साथ और रखिए अपने सुनहरे भविष्य की नींव. संपर्क करें अभी 8768384858. बेटा, खाने का स्वाद सिर्फ मसालों से नहीं आता, प्यार से आता है. वाओ माँ, ये तो बिल्कुल आपके हाथों जैसा बना है. खाने का स्वाद स्पाइस सुपाई मसाले के साथ. ब्रेक के बाद खबरें विस्तार से. सिलीगुड़ी कॉलेज की स्थापना की 75वीं वर्षगांठ पर 23 सितंबर को भव्य शोभा यात्रा का होगा आयोजन. कॉलेज परिसर से शुरू होकर शहर के प्रमुख मार्गों से होती हुई यह शोभा यात्रा वापस कॉलेज में समाप्त होगी. शोभा यात्रा में सांस्कृतिक और सामाजिक विषयों पर आधारित टेबलों प्रस्तुत की जाएगी. समारोह के मुख्य अतिथि पद्मश्री नागेंद्र नाथ रॉय होंगे. जनवरी में समापन समारोह भी आयोजित किया जाएगा. मेयर गौतम देव ने हाल ही में कार्यक्रम का लोगो और रजिस्ट्रेशन वेबसाइट लॉन्च किया. प्रशासन उत्साह के साथ तैयारियों में जुटा है. जलपाईगुड़ी में वोटर लिस्ट सुधार के लिए CPM ने शुरू किया मताधिकार रक्षा शिविर. जलपाईगुड़ी जिले में वोटर लिस्ट से जुड़ी समस्याओं के समाधान के लिए CPM समर्थकों ने मताधिकार रक्षा शिविर की शुरुआत की है. इन शिविरों में 2002 से 2025 तक की मतदाता सूची के संबंधित शिकायतों जैसे नाम गायब होना, गलत जानकारी, स्थानांतरण आदि सब मदद दी जा रही है. खोड़ीबाड़ी घोषपुकुर स्टेट हाईवे पर बारिश के बाद गड्ढों से भर जाने के कारण यातायात मुश्किल हो गई है. स्कूलों के बच्चे, स्थानीय लोग खतरे के बावजूद यात्रा कर रहे हैं. भारी वाहनों के चलते सड़क की हालत खराब हो गई है. कई महीनों से मरम्मत कार्य नहीं होने से खोड़ीबाड़ी में सैकड़ों लोग सड़क पर उतर आए हैं और विरोध प्रदर्शन किया. पुलिस को भी प्रदर्शन हटाने पर परेशानी हुई. 2 घंटे तक चले प्रदर्शन के बाद वीडियो दीप्ति शाह मौके पर पहुंची और सड़क की मरम्मत का आश्वासन दिया, जिसके बाद जाम हटा लिया गया. খড়িবাড়িতে আমাদের রুরাল হসপিটাল আছে, 3-3টা স্কুল আছে, তবু খড়িবাড়ির অবস্থা দেখেন আপনারা. খড়িবাড়ি পাবলিক কি দেখে না, নেতা মন্ত্রী কি দেখতেছে না? বর্ষার সময় এখন রিপেয়ারিং করতেছে নেতা মন্ত্রী কামাইয়ের জন্য, তাছাড়া কিছু না. আর কি এখন ওই যে গেট বানাচ্ছে, বালি পাথর বন্ধ, ডাম্পার যাচ্ছে, বড় বড় ডাম্পার এদিক দিয়ে যাচ্ছে, রাস্তা খারাপ হচ্ছে, স্কুল গাড়ি পাল্টি যাচ্ছে. কি অবস্থা এখন দেখেন, সামনে কতখানি জল আছে. আসুক, নেতা মন্ত্রীরা কি দেখে না এসে? খড়িবাড়ি ব্লক, আমরা খড়িবাড়ির বাসিন্দা, খড়িবাড়ি বলতে আমাদের লজ্জা লাগে, লজ্জা. কিসের জন্য অবস্থা? রাস্তা খারাপের জন্য অবস্থা. আমরা চাচ্ছি দ্রুত খড়িবাড়ির রাস্তা ব্যবস্থা সংশোধন হোক. ব্যাস, এখানে কোনো পার্টিগত দিক না, খড়িবাড়ি আম সাধারণ পাবলিক হিসেবে আমরা বলতেছি. দিলীপ সরকার. जलपाईगुड़ी में चालसा बाताबाड़ी राष्ट्रीय राजमार्ग पर बुधवार रात 2 कारों की टक्कर में 4 फुटबॉल खिलाड़ी घायल हो गए. इनमें 2 की हालत गंभीर है. सभी युवक नागराकाटा के कुर्ती चाय बागान इलाके के निवासी है. हादसा उस समय हुआ जब वे मैच खेलकर लौट रहे थे. टक्कर के बाद उनकी कार पलट गई. घायलों को मंगलवार
अस्पताल ले जाया गया, जहां से 2 लोग मालवाला सुपर स्पेशलिटी अस्पताल में भर्ती कराए गए। दुर्घटना कार को जब्त कर लिया गया है, जबकि दूसरी कार फरार है। विश्वकर्मा पूजा के रात खोरीबाड़ी बाजार में भीषण आग लगने से 2 दर्जे की दुकानें जलकर राख हो गई। घटना में करीब 10 लाख रुपए का नुकसान हुआ है। दुकान मालिकों में से एक अंदर ही सो रहा था, जो समय रहते बाहर निकल आया। सूचना मिलने पर खोरीबाड़ी पुलिस और स्थानीय लोग और नक्सलबाड़ी पुलिस दमकल विभाग मौके पर पहुंची। आग में पूजा के लिए मंगाए गए कपड़े और मशीनें जल गए। आशंका है कि आग शॉर्ट सर्किट से लगी है। व्यापारिक संघ ने पीड़ितों को सहयोग का आश्वासन दिया है। আমি রাত্রে এসে এখানে বসলাম, বসে কিছুক্ষণ পরে ঢোকার পরে একটা আওয়াজ হয়েছিল, মানে শক সার্কিটের মতন আওয়াজ হয়েছিল। কিছুক্ষণ পরে ওটা বন্ধ হয়ে গেল। পরে আমি কাজ করলাম আমার দোকানে, ওর তো শাটারের লক ছিল, বাড়ি চলে গেছে। তারপরে ভিতরে যখন ছিলাম, কাজ টাজ করে যখন ঘুমানোর পরে দেখতেছি আপনার ইঁদুর যেমন কাটে না কাপড়, ওরকম আওয়াজ হচ্ছিল, ফুটপাট। তারপরে আওয়াজ হওয়ার পরে শুনলাম, পরে যখন আমি ঘুমাইছি দেখি আমার ওই পাশ দিয়ে আগুন গিয়ে আগুনের দলা পড়লো আমার টেবিলটার মধ্যে। টেবিলের দলা ওখানে কাপড় ছিল, ওখানে ধরে গেল। ধরে যাওয়ার পরে আমি চাবি নিয়ে বাইরে আসলাম। বাইরে এসে শাটার খোলার চেষ্টা করছি, এটা কিন্তু লক করা, খুলতে পারিনি। ফোন করেছিলাম, তো রাত্রেবেলা হয়তো উঠায় নেই আর কি। তারপর আমি আর পাশের অশোকদা জল দিয়ে মোটামুটি করতেছিলাম, হচ্ছিল না, জল দিয়ে কিচ্ছু ছিল না। তারপর থানাতে গেলাম, থানার লোক আসলো, থানার বড়বাবু এসে ভালো সাহায্য করছে, নিজেরাই জল টল দিয়ে মারছে। পরে अब तक के लिए इतना ही। तमाम खबरों और अपडेट्स के लिए देखते रहिए, बने रहिए SK लाइव न्यूज। आपका समय, आपकी खबर पे।